जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी दादू देखत हे ट्रैक्टर, है दादू? मोबाइल देख रहा है। तो ना, बाहर साइड आए ट्रैक्टर। अब ये ट्रैक्टर के आवाज सुन के डरा गे। ये जगह खेलत रहिसे मेरा। आगे पो, आगे है ना दादू? ट्रैक्टर। डरात हस ट्रैक्टर ला? चघबो ट्रैक्टर? दादू? चघबो ट्रैक्टर? नी चघन? ए देख ना, ए दे, ए दे। कैसे करत? वो ट्रैक्टर। ट्रैक्टर जाबो? चढ़े जाबो ट्रैक्टर? नहीं जान? नहीं जान? बता ना, बता ना। नहीं जाओ कहत हे। तो संगवारी देखा तो दोपहर हो गए हे, तभो ले सोवत नहीं। ये लइका ह बदमाशी करत। तो संगवारी हो देखो, भांची के दोस्त आहे, भांची से मिले आहे। और मूंगफली खाओ ना जी, कैसे लजा रहे हो? कौन, कौन, कौन से गांव से हो जी? बताओ, बताओ। रोहिना, दोनों रोहिना से हो? क्या क्या नाम है यार? प्रभा, आपका क्या नाम है? खुशी। हाँ। बदमाशी करते। जा रहे हो? बैठो ना, कैसे जा रहे हो? बैठो ना। हाँ, अपने अपने घर में बता के आए हो ना? अरे आराम से जाना, हम साइकिल से आए। यही है, हम पोल्ट्री फार्म है। काम चल रहे हैं। अच्छा। आराम से जाना है बेटा। हाँ। ठीक है ना जी? पोल्ट्री फार्म है। दे, देखा तो दे, दे, दादी पकड़ ला तो। तो संगवारी हो, देखो, छोट भांची से मिला के ओकर दोस्त मन अब जावत हे घर रोहिना के। यहाँ से तो दूसरा गांव के, यहीं पास ही में हवे। और एक ही साइकिल में आए हो कि दो साइकिल में आए हो? दो साइकिल में आए हो। और आप लोग भी जाओगे क्या जी पिकनिक? नहीं, हम लोग नहीं जाएंगे। नहीं जाओगे? हाँ। दोनों बहनें हो? अच्छा, अलग अलग घर से हो। तो संगवारी हो, भांची के दोस्त आ रहिसे भांची से मिले बर, और ना ओ दिन भी आ रहिसे, भांची के तबीयत ओ दिन ठीक रहिस नहीं ना, तो स्कूल नहीं गे रहिसे, तो भांची के बेस्ट फ्रेंड मन आ रहिसे बहुत दूर से एक ना। और ये देखो, ये गिरही हे। आई, आई। ओ दिन ढुलांग गे रहिसे। कटहल गे रहिसे। अरे हो, अभी मैं आए हूँ छत, और छत काबर आए हूँ, ये तो आप मन ला पता ही होही, है ना। हमन बनाए हवन बड़ी, रखिया के बरी बनाए हन। तो जे दिन से हमन मतलब बरी बनाए हन ना, ओ दिन से ना मौसम पूरा खराब हो गे संगवारी हो, एकदम धुमेला धुमेला बादल। देखो अभी भी हवय दे, हालांकि शाम हो गे हवय, ये दे 4:30 होवत हे। और देखो मौसम कैसे हे, अजीब से धुमेला धुमेला टाइप के, मतलब धुंध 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 टाइप के हवय, शीत टाइप के। देखो एती भी दे कुछ दिखत हे, सूर्य नहीं दिखत हे शायद, वहाँ पे हो दे, है ना। तो बरी देखे आए हन कैसे हवय, है ना। जैसे ही बरी बनायन वैसे ही मौसम खराब हो गे। हमन के बरी ह तो दीदी मन पलटाए शायद, मन पलटाए नहीं। तो देखो संगवारी हो, ये दे बरी हमन के, है ना, थोड़ा सा कलर ह एकर चेंज हो गे हे। कैमरा में तो दिखत नहीं होही। देखो ये दे ऐसे हवय, अभी तो सुखाए ही नहीं हे, दे पलटत नहीं हे, मतलब एमा चिपक जात। दादू खेलत हे भांची साथ, अउ एमन बाड़ी में संगवारी हो। अभी मूंगफली तोड़ई चलत हवय हमर इहाँ। ये दे। तो यही सब चलत हे अभी। और ठंडी आ गे हे, ठंडी ना लगत हवय अब सुबह शाम के ठंडी। और देखो ये साइड, वहाँ पास लगे हुए हे राहेर। अब राहेर के भी सीजन आ गे, फूलत हवय, फले के चालू हो गे हवय। हमन ना दो दिन पहले ना दीदी के साथ गए रहे, वो साइड में घूमे, तो दीदी बतात रहिस हवय, देखो जैसे करके। और फिर बाड़ी में कुछ कुछ लगाबो चना सना। अब मैं जात हूँ नीचे, बड़ी देखे आ रहे नहीं आ रहे हैं 2 दिन से तो। दादू, दादू झा, देखत हे नहीं देखत हे दादू, दादू झा, झा। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ नीचे। देखो बुआ ह दादू ला देखात हे सूरज। वह दे, झूलत मरिका सूरज के ला। तो संगवारी, आप मन मैं कुछ कहना चाहत हूँ। संगवारी हो, आप मन ठंडी में कहाँ जात हा? मैं तो घूमे जात हूँ। का कथे? हाँ? दिखा था कैमरा में? नहीं। तो संगवारी हो, भांची मन घूमे जाने वाला है स्कूल साइड से, तो भांची एकदम जब तक ले घूमे जाही नहीं ना, तब तक ले घर में भी यही चलही घूमे, घूमे, घूमे। तो ओमन जाही अमरकंटक जैसा 16 तारीख के। ये क्या लगा लिया बाबू? तो संगवारी हो, देखो आज चलत हे घर में हमन के हेयर कट। आज संडे ना, तो पहली माँ के हेयर कट होइस हे और अब लल्ली भांजी के हेयर कट होथे। ना, मैं ऐसे बंद करता हूँ, ले ना। कैसे बंद करे बताओ तो। तो संगवारी हो, देखो आज पतिदेव लगे हे अपन काम में। आप मन ला पता है, साल भर के बाद, साल भर के बाद आज कपड़ा प्रेस होवत हे का, साल भर के बाद। बेइज्जती। एकर में कपड़ा प्रेस करत हूँ ना, घूमे यहाँ से ला। कम से कम 2-4 दिन तो बाद। संगवारी देखो, आज पतिदेव फर्स्ट टाइम अपन कपड़ा प्रेस करत हे। शादी के बाद तो फर्स्ट टाइम समझा। शादी के बाद एक ठा दू ठा करत हे, अलग चीज, ठीक हो, इमरजेंसी जाए के टाइम। मोर काम ना है, तोर काम। शर्ट ला। ब्लॉग में है ना? उधरे तो वो कहते हैं, तोर काम है। देखो संगवारी हो, कैसे कहत हे, अपना अपन काम स्वयं करना चाहिए। सही बात। ऑफिस जाता ना, तो शर्ट और पैंट मन ला सब प्रेस करके रखे कर। अच्छा, मैं कपड़ा भी धोऊं, थोड़े खाना भी बनाऊं, हर चीज करूं, और प्रेस करके भी मैं धुला दूं। एक बढ़िया दिखे। तो देखो, ये फाइनली कितना कहे कहे मना अपन कपड़ा प्रेस करे। बस। और का बस, ज्यादा नहीं होते, बिल्कुल कुछ नहीं होते। पूरा ऐसे ही साथ संगवारी हो, ऐसे ही अच्छा, ठीक है, प्रेस मोड़ है कि ओमा बटन टूट गया, बटन लगाना। तो मैं लगा दा, मैं खाना बनात हूँ, फिर मैं लगा दा हूँ बटन। बटन वैसे मोला कैसे हम लगाना हवय बटन हो, मोर कहीं को। तो संगवारी देखो मेरा पर्स। हाँ, पर्स तो ब्लॉग में बता डाले है दीदी लारिस के टाइम पे। नहीं। घूमे, ए संगवारी हुए ना, घूमे जाही ना, एकर से ज्यादा एक्साइटेड ना कोई नहीं है। स्कूल भर में कोई नहीं होही, है ना भांजी? अब कहाँ जाए? हवा है, कहाँ हवा जाए? है। स्कूल भर में एक दिन हवा है। रुको, रुको, रुको। अब संगवारी हो, चलो भांजी से पूछथन कि हमन कहाँ जाही। बताओ भांजी, कहाँ जा? कंटक। हाँ, तो ये बताओ। और जू जाएंगे। और जू कहाँ जाएंगे। कंटक, कहाँ कंटक भांजी? कौन से कंटक जहाँ? नहीं पता। अमरकंटक। तो संगवारी हो, भांजी है ना, अमरकंटक बोलना नहीं आते ला, कंटक, कंटक कहा थे। बोली, अमरकंटक का है। अमरकंटक, हमर, हमर नहीं, अमरकंटक, अमरकंटक। अमरकंटक। हाँ, तो अमरकंटक भी एक, कब जा? परसों। देख, परसों। और संगवारी हो, एला हमन पूछत हन ना, कब जाके के, तो परसों कहते कि ए, परसों नहीं जाओ, परसों के परसों जहाँ। परसों के परसों जाओ। हाँ, उसका टाइम भी वैसे ही बोला था, परसों से भर के। हाँ, माँ है देखा। हाँ, फिर बड़ी संगवारी हो, खराब हो गे, बादल पागे तो माँ देखा के लाल साड़ी में बनाए हों, खराब हो गे घर के। अउ आज मैं बनाहूँ छोले, छोले आलू। अउ संगवारी, पापा ना आज नहीं, पापा ना गे हे छोटी मन इहाँ रामभाठा, तो आज रात के वहीं रही, कल आही, कल सुबह टाइम, है ना भांजी? हाँ। तो संगवारी देखो, मैं बाल कट करी हूँ, उसको नहीं बताई हूँ। हाँ। ये देखो। तो ये अब चोटी बाल काटे कर से। और ब्लाउज ये देखो, मैं टेडी, टेडी। एक अब एक दो होता है।